आजकल जंक फूड आ फास्ट फूड सबके पसंद बा आ मोटापा बिल्कुल ना। यह जंक फूड के खैला से पेट के चर्बी तेजी से बढ़ जाला, जवना से आपके ए बीमारी के खतरा होखेला। एक दमा अमेरिकन लंग एसोसिएशन के एगो शोध में पाता चलल बा कि जवना लोग के पेट में चर्बी ज्यादा होखेला, ओ लोग में दमा होखे के खतरा 11% ज्यादा होखेला। एकर सही तंत्र जाने खातिर अउरी शोध के जरूरत बा। 2 डायबिटीज, पेट के चर्बी बढ़ला के संगे इंसुलिन के असर कम हो जाला, जवना से शरीर में ब्लड शुगर के जमाव बढ़ जाला, जवना से आपके डायबिटीज के खतरा भी हो सकता। इंसुलिन एगो हार्मोन है जवन खून से ग्लूकोज के आपके शरीर के कोशिका में पहुंचावेला। 3 उच्च रक्तचाप, वसा जमा होखे के चलते शरीर के बहुत खून के नली रुके लागेला, जवना से सीधा आपके दिल पर दबाव बढ़ जाला अवुरी आपके ब्लड प्रेशर भी धीरे धीरे बढ़ जाला। 4 स्लीप एपनिया, शरीर में बहुत चर्बी के चलते शरीर में ऑक्सीजन के संचार ठीक से ना होखेला, जवना के चलते बहुत लोग स्लीप एपनिया से पीड़ित होखेले। 5 कैंसर, शोध से पता चलता कि जवना लोग के पेट में चर्बी बढ़ गईल बा, ओ लोग के अलग अलग प्रकार के कैंसर जैसे ब्लड कैंसर, स्तन कैंसर, बृहदान्त्र के कैंसर अवुरी अग्नाशय के कैंसर होखे के संभावना ज्यादा होखेला। पेट में चर्बी ज्यादा होखे के मतलब होखेला कि जानलेवा बीमारी के खतरा बढ़ जाला। जीवन शैली में बदलाव जैसे व्यायाम, योग चाहे स्वस्थ भोजन के विकल्प के माध्यम से अपना वसा के नियंत्रित कईल जरूरी बा।